मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार फिर लगैतन जनता दरबार। अब ब्लॉक के चक्कर न लगावे पड़त। ई मेल पर भेंटा जायत जाति, आवासीय और आय प्रमाण पत्र। नया संसद बने के रास्ता साफ हो गए। 2022 तक बन सका है नया संसद भवन। बिहार के उप मुख्यमंत्री और उद्योग मंत्री रेणु देवी कहलका है कि बंद चीनी मिल में करल जाए इथेनॉल के उत्पादन। बिहार पुलिस के तर्ज पर होमगार्ड के वैतनिक कर्मी के भेटायत ग्रेड पे के लाभ। नया साल में सबला बेसी लइकन के जन्म अपन भारत में होयल। कुल 59,995 लइकन नया साल के पहला दिन भारत में जन्म लेलन। दूसरा नंबर पर चीन और तीसरा नंबर पर नाइजीरिया रहल। जम्मू कश्मीर में 3 दिवसीय जम्मू गंडोल महोत्सव के आयोजन जम्मू पर्यटक निर्देशालय कैलक। ममता बनर्जी सरकार के खेल मंत्री लक्ष्मी रतन शुक्ला देलन इस्तीफा। राज्यपाल इनकर इस्तीफा मंजूर कर लेलन। पूर्व केंद्रीय मंत्री भक्त चरण दास के बनावल गेल बिहार कांग्रेस के नया प्रभारी। राजगीर में बन रहा नया रोपवे के आनंद पर्यटक फरवरी महीना से ले सकत हन। अब एक साथे पूरा परिवार के लोग 8 आदमी तक रोपवे पर बैठ सकत हन। पहले 1 आदमी बैठा हलन। दिल्ली चांदनी चौक सौंदर्यीकरण योजना के तहत एगो हनुमान मंदिर के तोड़ देवल गेल। आसपास के लोग जतौलन विरोध। देश में बर्ड फ्लू से दहशत फैलल है। केरल में एकरा आपदा घोषित कैल गेल। ढेर जगह पर कौआ के मौत तेजी से हो रहा है। फाइजर के वैक्सीन लगावे के 2 दिन बाद पुर्तगाल के 41 वर्षीय नर्स सोनिया के मौत हो गई। कोरोना के चलते ब्रिटेन के हालत बिगड़ गया। लॉकडाउन सख्त कर देवल गया। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन के प्रस्तावित 26 जनवरी के भारत यात्रा रद्द हो सके है। पाकिस्तान में तोड़ल गेल मंदिर के 2 हफ्ता में फिर से बनावे के आदेश पाकिस्तान के सुप्रीम कोर्ट दिलक है। चीन में घूस लेवे के दोषी 58 वर्षीय अधिकारी लाई जियाओमिन के सुनावल गेल मौत के सजाए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप 20 जनवरी के नव निर्वाचित राष्ट्रपति जो बाइडेन के शपथ ग्रहण में शामिल न हो सका था। वो अमेरिका छोड़ के स्कॉटलैंड भी जा सका था, ऐसा अनेसा जतावल जा रहा है। FRI के टीम बोध गया बोधि ब्रिज के उपचार लेल पहुंच गलक। बिना ताम झाम के गया जी से चेन्नई सेंट्रल लेल चालू करल गेल एगमोर एक्सप्रेस। जैन भवन में जैन मुनि विशुद्ध सागर जी कहलका कि साहित्य और शास्त्र के अध्ययन से होवे है ज्ञान पवित्र। गुरुआ के नसेर गांव में खरिहान में आग लगे से 12,000 नेवारी के बोझा जर के राख हो गया। और अब कुछ खेल के समाचार। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच तीसर का टेस्ट मैच कल से सिडनी में खेलल जाए। सिडनी में भारत 42 बच्छर से एको मैच न जीत पौलक है। न्यूजीलैंड के कप्तान विलियमसन पाकिस्तान के खिलाफ लगौलन दोहरा शतक। दोसर का टेस्ट मैच में दक्षिण अफ्रीका श्रीलंका के 10 विकेट से हरा दिलक। इंडियन सुपर लीग में मुंबई सिटी बेंगलुरु के कल 3-1 से हरा के फिर से शीर्ष पर काबिज हो गया। जहां तक मौसम के सवाल है, कल रात के गया जी के आसपास बूंदा बूंदी होयल। उन्हें घाटी में बर्फबारी होवे से 260 किलोमीटर लंबा राजमार्ग पर 4,500 वाहन फसल हथन। बर्फबारी के चलते ठंड बढ़ सके है। आओ चली चली अपने सभे से निहोरा, जबले कोरोना के टीका या वैक्सीन न लगे है, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे लौटला पर हाथ नीमन से साबुन से धोथिन। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।